संगवारी हो, ए पार देखो, पार्थ सुबह सुबह से नहा लिस आज जल्दी से और भगवा धारण कर ले हे और एती नहलात हवे भोलेनाथ ला। काबर कि आज दीपावली हरे संगवारी हो, तो जल्दी जल्दी से नहा धो के पूजा पाठ करना हवे। तो सबसे पहली आज स्टार्टिंग पार्थ से होवत हे। पार्थ, इधर देखो, जय श्री राम बोलो। जय श्री राम। तो सबसे पहली सुबह के शुरुआत पूजा पाठ से ही करना चाहिए। एकदम मस्त लगत हे आज। आज के मौसम भी बहुत सुहाना हे संगवारी हो। और हाथ के जोड़। तो एखर पूजा पाठ होगे संगवारी हो, और मैं आप मन से मिलहूँ। एती सूर्य देव के भी दर्शन। भगवान के पूजा कर लिस हमन, अउ देखे इतना सुंदर से प्यारा से हमर घर भजन चलत रहिस हे। अउ ओकर बाद मोर पति देव के भी पूजा ह स्टार्ट होगे, वहू कर लिस पूजा। और वर मतलब कि माला लाए हे संगवारी हो, तो मंदिर में लगात हे। अउ हमर मंदिर एकदम छोटे से भगवान के मंदिर ह संगवारी हो, जगह के हिसाब से। तो ओमे फूल ला लगात हे, माला ला। तो वो जहाँ छोटे छोटे खीला हे ना, वहाँ पे नहीं अटैच होथे, तो फिर ओहर लगही ओहर। और पूजा भी कर चुके हे, अउ ओखर बाद जही ओहर ड्यूटी। तो चलो, आप मन बने रहो ब्लॉग में कंटिन्यू। तो ए डहर देखो संगवारी हो, पूजा पाठ के सामान ला डले हे, एती फटाका और एमे हवे पूजा के सामान। और आज जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे पूर्णिमा सीजी ब्लॉग में। आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त होहव। और संगवारी हो, आज हरे राम जी के प्राण प्रतिष्ठा और दिवाली के त्योहार। त संगवारी हो, पूजा पाठ लइका मन के अउ मोर पति देव के तो मन कर लिस हावे सुबह से। और मोर रूटीन ला तो आप मन जानथो इच्चे कि मोला तो 10-11 बज जथे नहाते। नहीं, 10 नहीं बजथे संगवारी हो, 10 बजथे कहा, सॉरी, 11 बजत हावे अभी। और नीचे के भगवान के पूजा पाठ तो कर लेव मैं हर, और जहूँ अब अभी अपन ऊपर में भोलेनाथ जी ला नहलाए धुलाए ला, और ओखर बाद हमन हा राम जी के झंडा लहराबो संगवारी हो। त चलो ऊपर में भोलेनाथ ला नहला लेथन, ओकर पूजा पाठ कर लेथन और फिर ध्वजारोहण करबो। तो संगवारी हो, अभी हमन जात हन ऊपर और लहराबो, देखो हमर राम जी के, श्री राम जी के झंडा लहरेंगे, है ना। हर घर में बस एक ही नाम, जय श्री राम, जय श्री राम बोलना है, बोले लागना जय श्री राम करके। तो चलो भोलेनाथ के पूजा कर लेथन और फिर लगाबो। एती देखो केसरी के लाल। तो संगवारी हो, यहाँ पे ऊपर आके सूर्य देव ला जल चढ़ात हवों। ओकर बाद फिर मैं हर भोलेनाथ पास पहले नंदी महाराज ला नहलात हों, फिर भोलेनाथ ला नहला के ओकर पूजा पाठ करहूँ संगवारी हो। तो का हे कि आज हरे, है ना, राम जी के दीपावली पर्व मनाथे प्राण प्रतिष्ठा के कारण। 500 वर्ष के बाद हमन ला इतना सौभाग्य के मौका मिले हे कि आज के दिन हमर प्रभु श्री राम जी के इस, मतलब कि प्राण प्रतिष्ठा होत हे। तो संगवारी हो, तो आज के दिन तो मतलब रोज तो करथन ही पूजा पाठ, लेकिन आज के दिन कुछ ज़्यादा ही खास हे हमर मन के जीवन के लिए कि हमन ला इतना सौभाग्य प्राप्त होइस कि हमर मन के, हमर जीवन धन्य होगे संगवारी हो कि हमर मन के समय में ही हमर प्रभु श्री राम जी के मतलब कि स्थापना होके प्राण प्रतिष्ठा होवत हावे। तो हमर मन के जीवन ह तो धन धान्य से परिपूर्ण होगे। हमर हिंदू धर्म के लिए बहुत सौभाग्य के बात हे। तो सबसे पहली भोलेनाथ जी के पूजा कर लेथन, काबर कि भोलेनाथ ह राम जी के प्रिय हे अउ राम जी ह भोलेनाथ के प्रिय हे। ओकर बाद देखो संगवारी हो, राम जी के ध्वज लहरावत हावे। ये देखो आप मन, गिर जाएगा फिर भी। वो साइड करना मुझे ना था। एक लग गे और एक ठो यहाँ पे लगाबो। एक ठो पहली वाला, मतलब कि रामनवमी के लगे हे, ओहर लगेच हवे। तो दूसरा नंबर के पाइप में उसी वाले किए रहता, पाइप में उसी वाले को करना। पेड़ आए हैं बीच में। लहरात हे श्री राम जी के, हनुमान जी के। संगवारी हो, ईशु ला लगाए ल बोले हावो, मतलब कि ध्वजा ला। और हमर यहाँ मोर पति देव के आज भी ड्यूटी हे, त ओहर चले गे हे, तो ईशु और मैं मिल के लगाए हावन दोनों साइड राम जी के ध्वजा ला। और कितना मस्त लगत हे ना आज, एकदम जैसे दिवाली में फील होथे वैसने टाइप वाला आज एकदम एहसास होथे, जैसे कि आज एकदम रौनक रही, काबर कि प्रभु श्री राम जी ह आवत हावे त, तो रौनक तो होना ही है। तो चलो आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहू। और संगवारी हो, आज हमर गांव के मड़ई घलक हरे, तो आप मन ला मड़ई के झारा झारा बधाई और नेवता हावे, और आना और इंजॉयमेंट करना संगवारी हो हमर गांव के मड़ई मा। और चलो फिर अब एती ये हर घलक आए हावे ध्वजा लहराए के लिए, यहू हर आए रहिसे हे। ले जय श्री राम बोलबे, जय श्री राम संगवारी हो। तो चलो फिर बने रहो आप मन कंटिन्यू। तहाँ ध्वजा लहराए के बाद संगवारी हो मैं आगे नीचे में, अउ नीचे में बनात हों मैं हर रंगोली। तो रंगोली मैं हर बनात हों चूना से संगवारी हो, मोला यही वाला ही अच्छा लागथे, त मैं यही वाला बनात हों। और देखो यहाँ पे चालू कर ले हावों, तो चलो फिर पूरा बनही ना, फिर आप मन ला कंप्लीट तो संगवारी हो, 4:30 बज चुके हैं और आज मड़ई घलक हरे संगवारी हो, है ना, आप मन ला तो बताए ही हों। तो मड़ई हे त हमर घर कोनो सगा नहीं आथे, काबर कि आज 22 तारीख हरे, और 22 तारीख को का हरे तेन मन ला तो आप मन ला पता ही है। तो सब अपन अपन डहान दिवाली मनावत हे संगवारी हो, तो कहाँ के कोन मड़ई मनाए बर ही बताओ ना। हमर गाँव के मड़ई हे, इसने सोमवार के ही रखथे कथे, तो आज ही के दिन पड़थे, तो ऐसे हो गए हे कि ओला मड़ई ले घलक नहीं पोस्टपोन कर पाइस, और एला तो अपन ला मनाना ही रहिसे 22 तारीख को, जो राम जी के हे पर्व, तेला तो हमन ला मनाना ही रहिसे संगवारी हो। तो हमर घर मड़ई में ए बार कोनो भी सगा नहीं आवत हावे, पूरा सुक्खा सुक्खा है हमर यहाँ संगवारी हो। और बाकी बहुत झन जो अउ गाँव गाँव से है, तेखर मन घर आवत है भाई, बहुत झन, लेकिन हमर घर काबर नहीं आथे, काबर कि ना धमतरी में जो है ना ढीमर समाज, तेखर मन के पूरा रैली निकले है संगवारी हो। और ओमे मतलब कि अब ओमन सदर साइड है हमर माँ घर हा, तो ओमन हा सबो झन हा ओमे गे हे और वहाँ एंजॉयमेंट करही शीतला माता मंदिर में। एखर कारण ए बार हा ओमन हा मड़ई देखे बर नहीं आवत हे। मड़ई तो हर बार होही, है ना भाई, मड़ई ला तो हर साल ही देखही ओमन हर, लेकिन ये जो 22 तारीख आज राम जी के जो प्राण प्रतिष्ठा है वो बार बार नहीं होवय, तो ओला मनाना ज्यादा इम्पोर्टेंट है मड़ई से ज्यादा। तो संगवारी हो, चलो हम मन के भी तो एंजॉयमेंट थोड़ा बहुत हावे। और ए मन हा आज ना मतलब कि फटाका वटाका लेके आए हे और सुबह से ही आज ईशु ना बंगाली कुर्ता में है। और देखो पार्थ भी रहिसे, पूजा पाठ करिसे और अभी चेंज कर लिस। एक बार मड़ई घूम के आ गए और कपड़ा भी चेंज कर डालिस। तो संगवारी हो, चलो आप मन ला दिखात हों कि आज फटाका कैसन कैसन वाला मन लेके आए हे, काबर कि पूजा पाठ करेंगे, ओखर बाद फिर फोड़बोन। चलो आप मन ला मैं हर बैक कैमरा से दिखात हों। तो ईशु हर दिखात हे कि मन का का अपन पापा सब फटाका लेके आए हे। कौन कौन सा वाला लिए हो पता? ये शॉट है बड़ा वाला। एला दिवाली के दिन भी लेके आए रहे हो ना, दिवाली में भी फोड़े रहे ना। और सुरसुरी दो प्रकार, तीन प्रकार के सुरसुरी लेके आए हे संगवारी हो। और ये अनार दाना लेके आए हे, ये छोटा अनार भी हावे। और चक्री रस्सी है, अच्छा इधर रस्सी भी लाए हे संगवारी हो। और ये हरे बम। त देखो संगवारी हो, अतना सारा फटाका लेके आए हे मन हा। अउ ए फोड़ही, पार्थ फोड़ही, अउ ओकर पापा फोड़ही। अउ पार्थ ना थोड़ा से नाराज हो गे हे संगवारी हो, काबर कि ना ओला कुछ खरीदना हे, मड़ई घूम के आ गे हे, त जानथो नहीं, वो जो भी चीज ला देखथे ना, तान ओहर नानचुन लइका असन रिसा जाथे, त ओहर रिसा गे हावे। अउ देखो ना, फटाका ल भी नहीं फोड़ों कहाथे, लेकिन देखबे ओकर सामान लेवही ना संगवारी हो, तान ओ फटाका ल घला फोड़ही ना। अउ अभी बइठे हावे। तो संगवारी हो, हमर घर के दिवाली के फटाका वटाका तो आ गे हे, अउ बाकी मिठाई अउ केला भी लान डले हावे, वो तो सुबह से चढ़ा दे हूँ। अउ भगवान जी में कपड़ा उपड़ा चेंज करके फूल माला ला ऐसे टाइप लगाए संगवारी हो, यहाँ से लगात रहे ना तो एकदम फैल जात रहिसे, तो एकर पापा ऐसी टाइप के लगा दिस हवे। ओहर बेचारा ड्यूटी गे हे मोर हस्बैंड जी हा, अउ अही ना ओकर बाद फिर पूजा पाठ करेंगे, ओकर बाद फिर फोड़बो फटाका। अउ आज महू हर पहिन ले हावों पीला पीला, काबर कि भगवा धारी है, हम भगवा धारी है संगवारी हो, है ना? भगवा रंग कर ले हावन आज सुबह से ही। तो चलो फिर आप मन बने रहो। अउ ना संगवारी हो, हमन मड़ई ला थोड़ा घूमे जाबो थोड़कुन, एकर पापा ही। तो संगवारी हो, चलो दिया बत्ती लगा लेथन। अउ पहली ना मोबाइल ला सेट कर देथों मैं हर, काबर कि लइका मन ह घूमे बर चले गे हे। अब लइका मन के तो एंजॉयमेंट करे के दिन रथे संगवारी हो, है ना? तो ओमन चले गे हे, त मैं हर मोबाइल ला सेट कर लेथों अउ लगा लेथों दीपक। तो संगवारी हो, ए पास लइका मन नइ रिहिस ना, त मैं मोबाइल ला सेट करे हूँ अउ फिर दीपक लगाए बर बैठ गए हूँ। तो सबसे पहले भगवान कना पूरा दीपक लगा लूहूँ, ओकर बाद फिर भोलेनाथ में लगाहूँ, तुलसी चौरा में लगाहूँ अउ फिर आंगन मन में पूरा जलाहूँ संगवारी हो, है ना। तो सबसे पहले तो भगवान की पूजा करना यहाँ पे जरूरी है, और जब मोर पति देव आही तब फिर हमन ह आरती करेंगे, लेकिन दीपक ला लगा के रख ले रहिथों। तो चलो आप मन म्यूजिक के साथ एंजॉयमेंट करना संगवारी हो। मंगल भवन अमंगल हारी, रमहु सुरस अजर बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। तो ए हर जात हे मड़ई घूमे ला, अउ मैं हर नहीं जात हूँ, काबर कि मोर घर कोई आए नहीं है ना अभी, एकर कारण मैं अभी नहीं जात हूँ। अभी जात हे, देखो कत्तेक तैयार हो जात हे, देखो। घूम के आ गेस कि नहीं घूम के आए हस? नहीं घूमे ला आए है। त जाबे अभी? त एहर अभी जाहूँ कहात हे, लेकिन मोर पता नहीं के बजे जाहूँ। ठीक है, कोई हेच नहीं। हमार घर तो कोई नहीं आन की दी, सब बस शीतला में रहबो कहिके। सबो झन जाबो के, त ओमन हाल गिस होही ना, ओमन वहाँ कल ले शामिल होही, एक कल थोड़ी शामिल होही। हाँ, त उही कहा तुमन एक कल ले आए हो। तो यहाँ पर संगवारी हो, दीपक उपक लगा के बाद मोर पति देव ड्यूटी से आगे ना, तहन फिर हम दोनों हम मिल के करत हवन आरती। तो चलो आरती के एंजॉयमेंट करो, स्तुति के। वीडियो ज़्यादा लंबा हो जातिस, ऐसे करके संगवारी हो, एकर आधा हिस्सा आप मन ला दूसरा भाग में देखे ल मिलही। तो संगवारी हो, राम जी के प्राण प्रतिष्ठा के कारण जय श्री राम। और वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दू संगवारी हो। तो दूसरा वाला भाग में आप मन से मिलबोन। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, हर हर महादेव, जय श्री राम।